5 आगे आ तूच काढ जाणटे पण आ तूच येना मागी जाणटे बाय माड होता किती रे तू एक्सरसाइज कर 6 7 8 पमिला ना एटा एटा ना होब्रो गेले तेरे केदना सुतरा पण हबरा माटीन पमिला कैसा बाय तू कितु तेम पान क्रिस्टालिन आंटी गोरीबा के कितना होबर गे मुग बाय अते ओ मुगे चेडो हायलदेन नागे आंटी आउ माशे बिजी हा दिसानी बिजी कित कर पाय तू बिजी गो के आंटी के होबर गे नाते आंटी 4 तारखेर इलेक्शन हानो 4th of July तू तो हुई सांस रहा गो इलेक्शन काबा जाय केदो झाले हा तू आज उठाला आंटी इंगा 4th of July UK elections are there पण आम कित्या पड गो UK इलेक्शन गो कॅमेला तू सांगता का मुको ते सांगता जापा आंटी चोय इंगाच आमची गोंयकारांनु मातशी अपडेट जावंक जाय तू म्हाका सांग तू आता हिंगा येऊन ऑलमोस्ट 10 वर्सां जावंक ना आ एल्डन आता हिंगा सेटल जाला कितेंय तुका दुयेंत जाल्यार तू NHS फोन कोत्ता एल्डनाचे टॅक्स आणि NI हिंगा कट जाता सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट यू हॅव अ से इन द गव्हर्नमेंट एंड देयर पॉलिसीज इन UK एज वेल एज इन गोवा राव रे मागीर हिंग कोण आहे BJP हा काय काँग्रेस हा रे हिंगा कोणा वोट कोपा रे हिंगा मुकोन जावपा ना तूच तेक सांग कितें हांव ना मुगे तकले पिड्या आल्या हांव वयता आंटी हिंगा BJP लागना आणि काँग्रेसूय लागना बट हिंगा दुसरी UK बेस्ड पार्टीज आहा तुवें तेंचे वाजूंक जाय तू कोणा वोट कोत गो हांव सांगता तुका